ए दाई, पता नहीं कहाँ-कहाँ चले जाथे। ए दाई वो! का ए बेटा रे? ए काबर बड़े जान गंजी ल धर के पानी बर गे हस ओ? का करहूँ बेटा? चन्नी में दूध दुहे करम ला दोष दे दाई, मैं करम ला दोष देथों बेटा। आना धर दे। कनिहा कुबर लचक जाही, कहूँ ढेठू कान धर दिही नसा। काबर ते गे हस ओ? ए भाई। देख, बने आ, देख। उतार, बने उतार। मैं पंचर हो गेंव दाई। बेटा, हमर घर इसने में नी चले, हाँ। हम कमा कमा के नी मरन, तेकर ले एको ठन बहुरिया खोज के लान बे जा। हफ्ता दिन नी होथे गंगा ल घर ले बाहर निकाले, फेर तो चालू हो गे वो। काबर? मैं नी जाऊँ लड़की उड़की देखे बा। सूत के उठबे रे बाबू, हाँ। छरा देबे, मैं? गोबर हेरबे, अच्छा। पानी लानबे, ओहो। रांध देबे, हाँ। मोरे दे मला कांच। ए दाई, तेह तोर आत्मा से बोलत हस वो? या जा, जा, जा। ले ठीक हे दाई, मैं बस स्टैंड में हूँ, जल्दी से भेज दे बेटुरा ला। ले जा, जा, जा बेटा। एला मालूम हे कि मोर नाती आते छोही कहिके, अउ दरवाजा बंद करके अंदर में सोत हवय। डौकी दाई! ए बुढ़ी! नहीं ए ठाकुर, बाबू ह नहीं ए नौ ठाकुर। मैं नौ ठाकुर रहता नहीं, कटोरी में पानी देबे तो? कइसे करबे? तो दाढ़ी ला रोक दो। अरे बुढ़की, आ, आ, आ जा, आ जा, आ जा, सामने में आ जा। अरे, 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 अरे। बाबा रे, हत रे टूरा। ये तो दरवाजा कब ले खुल्ला हो जात हे मैडम? का कबे बेटा, सियान हो गे रे। ये तोर रंग। मोर रंग। ये तोर गति। मोर गति। ये तोर भूषण। मोर भूषण। कइसे अइसे बर्बाद हो गे रे बुढ़की? ये दे बेटा, तोर बाबा ह मर गे। डोकरा बाबा मर गे? मर गे, मर गे। तो तोर रूप कइसे बिगड़िस? तोर बाबा के हाड़ा ल धर के मैं राजिम गे रहेंव। अउ कका हर? तोर कका ह घर के देख रेख में रहिस। ते कइसे दिखत हस मैडम? मैं कइसे दिखत? ते तो मोर रोंगो मोती दिखत हस। अउ मैं तोर काय आंव जानथस? काय आस? मैं तो तोर कोनो कोलोता आंव रे। ये रोंगो मोती। काय टूरा? तो मोरे रोंगो मोती का लाला भाई हो, भोला छोकरा। ये मोरे रोंगो मोती का लाला भाई हो, भोला छोकरा। तुमरी हाथ तोरी गाली ना हो, तुमरी हाथ तोरी गाली ना, मोरे मन हर नाचे मेरा। रोंगो मोती। लाज लागथे रे। मोला तो ए डहर साध लागथे रे बुड़गी। ले वो मोरे रोंगो। ये बता रे, ये दाई, ये नहीं कूदते हो, भागो दा। ये दोकहा चोपला धरे हे दाई। तैं फेविक्विक ला धर के घूमत हस? फेविक्विक ला धर के बुलात हस। ए मैडम। काय? चाय बनाए बर कहिबे जा गंगा चाची ला। ले मैं बना के लानत हूँ। तैं बनाबे? तोला मालूम हे कि मैं तोर हाथ के पानी पिए बर मोला केचकेचाना आथे। मैं तोर हाथ के चाय पीहूँ वो। त ये दे रे बेटा, सुना। मोर गंगा काकी ला चाहा बनाए बर कबे कथा। जा। त तोर गंगा काकी ला तोर कका मार के निकाल दिस। नहीं त? गंगा ला? चाचा मार के निकाल दे। इद्दे निकालिस हो। ए, दाई, ये काबर कुंवार कस तू तो करथस रे? ए, का जानबे बुड़गी? काला? हमन ला समय अनुसार नाश्ता पानी दे। हाँ। वो चाची ला मार के काबर निकलुआ? दे देबे। अउ काल शाम के बलाए रहे हो, कइसे नहीं दे? अब बिहनाच दे रहे हो रे। वो मुर्रा लाडू अउ चना तो दे मैडम। त मैं कहाँ पाहूँ रे? तनिक मोर बर पुलपुलहा रोटी नहीं बनाथो डार्लिंग। रानी कुंग के सरपंच ला पैसा मांग। आंगनबाड़ी चल देबे। ये दे बेटा, सुना। ते चार झन के आदमी आ, सियानी सियानी बातचीत ला जान। हाँ। ते तोर चाचा सियान बन जा बेटा, सियान बन जा। मैं मोर चाचा के सियान बन गे? हाँ हो। तो तोर दूनों का का होबो रे? आई, काय काय होबो रे? ते मोला डौका कबे। बाबा, ये जवानी में ह डौका नहीं बनाए दाई, त ये बुड़गी अउ कति करा ले डौका बना डारही। कौन कहता है कि बुढ़ी इश्क नहीं करती? अरे कौन कहता है कि ये बुढ़ी इश्क नहीं करती, हाँ, हाँ। ये बुढ़ी भी इश्क करती है, पर उस पर शक नहीं करते। बदतर में हस मैडम। जा रे मोर बछरू। मैं तोर बछरू आंव? हाँ हो। अउ ते हमर बुड़गी भैंसी अस। त मैं जांव मैडम? ले जा, जा। बढ़िया रहिबे ना? हाँ, जा, जा, जा। अरे रानी तोला प्यार दूं, अरे दिल में बसा लूं, आँखी में छुपा लूं, आ रानी, चंदा रे, दिल की रानी, ओ, जा मोरे दिल की रानी। कोसा के साड़ी पहिरा दे राजा रे, चांदी के सांटी पहिरा दे राजा रे। छोड़ दे ना गोरी तैं हर पहिली के बात ला, तैं जाने तैं रोय के बात। निशा तोरे आहे विश्वास हो, किरिया का वासी हर बार। तो सुरतारी मोला आथे मोला राजा रे। इतना सुघर गीत गावत हे तो रो रो के गावत हे। काका! ए चाचा! चाचा! काय बेटा? मैं तोर सियान बन गे बेटा। तैं मोला पिताजी बोला कर, तोर दाई रजिस्ट्री कर दे हे। दाई तोला का बोलिस होही पता हे? सुना। तोर चाचा सीधा साधा आदमी हे। आदमी हे। सियानी सियानी बात ला नहीं जाने। नहीं जाने। तैं तोर चाचा के साथ में जा, सियानी सियानी बात ला करबे अउ तोर चाचा के सियान बन जाबे बोलिस। मैं तोर सियान अउ तैं मोर बेटा। अतकी बर रथे सियान। बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, डंठी को छाया नहीं, फल लागे अति दूर। नारियल पेड़ बनत हस। कहाँ जाना है चाचा? देख बेटा, मोला देहात एरिया में शादी नहीं करना है। चल तो कोई बड़े शहर जाबो। बहुत बड़े शहर ले जाहूँ, चल। कहाँ? ये आसपास में नहीं है, उतना बड़ा शहर ले जाहूँ। कहाँ? अंडा। हाँ? मैं नइ जांव। तहाँ ले मोर घरवाली ला अंडहिन, अंडहिन कही। अउ तोर दाई ला कइसे खोकसिहिन, खोकसिहिन कहिथे? अरे वो सियान आदमी बोलथे ओला। नहीं जान। नहीं जांव। चंदखुरी जाबो। किंतूर जाबो। राजनांद जाबो। कहाँ जाबो रे? कहाँ जाबे बेटा? एती ओती म मैं तो कहाँ जाबे बेटा? एती ओती म मैं चाचा, हाँ। हमर समाज के मन अक्सर छें में रहिथे। ए मकान छें के मकान हे। चल हाँक पार। सियान बन के ते हस, ते हाँक पार। चल पार। दे पार। ले ना ते पार तो हमें से पर नहीं बैठो। चल, मैं का कुकरी हूँ? अउ मोला मालूम हे चाचा। हाँ। मैं देख डारे हूँ हमर समाज ला। अइसे? नहीं सुनस का? आई कोन हव? कोन हा नहीं होन हमन बीच हन। अरे मैं आंव, जरा दरवाजा खोलो। कोन चिल्लाथे दाई? ये आवाज आपके कान के तले पहुंच नहीं पाइस? अइसे बात हे सगा, मैं अंदर में रहे हूँ, खाना बनात रहे हूँ, ओकर नाम से सुनाई नहीं दिस। मैं चिल्लावत रहे हूँ आप ला। बैठो। अरे बहुत सुघर मकान। बैठो सगा। सगा। सुनाओ। एक बात पूछंव? सुनाओ। तुमन कइसे आए हव? पैदल। गाड़ी के समय चुक गे तो हम पैदल आवत हन। हम सुनती में सुने हन, आप मन यहाँ एकाध झन छोकरी हे। छोकरी? अब छोकरी कहाता कि डोकरी कहाता, मैं छरहूँ। चाचा, हमन ला आप मन ला पसंद हे, आप मन बनाहू। आई मैं चाय बना के लात हूँ। रुक जाओ, चाय पी ले मोला गर्मी होथे। चाय नहीं पियाओ? हाँ। त शरबत बना के लाऊं? शरबत पिए ले मोला सर्दी लगथे। 14 दिन ले स्कूल में ध्यान दूहूँ, कोरोना होही किथव। मैं कोरोना के चक्कर में आने वाला नहीं। का बनाए बर किथव सगा? पति। पति? हमर घर तो नहीं हे पत्ती। एकर रंग रूप ला देख के पढ़े लिखे शिक्षित लड़की होही किथव तो, ये तो पान टोरी हे दादा दादा। आप मन डौका बनाहा का? ये शब्द ला समझ गो? माय गॉड, बहुत सुंदर होना चाहिए। अइसे बात हे सगा, मैं ना ई साल दो ट्रैक्टर माटी मंगवाय रहेंव। का करे बर? अब माटी ल कइसे करे जानथव? सुनाओ। बढ़िया से भिगो देंव। अब भिगिस त ना फेंट फेंट के, फेंट फेंट के अतेक मोट के, या ऊंच के दमदमहा बना रहेंव। माटी के? लेकिन? अब्बड़ पानी गिरिस ना, जम्मो घुरत घुरत घुर गे, ओतकी दिन ले बनाए बर छोड़ देंव। अरे हम मिट्टी वाला इंसान नइ होन, हम तो स्वयं मनुष्य अवतार लेके आथन। जिंदगी के जोड़ी बनाहू का? एक मुठा माटी के सहारा बनाहू कि जिंदगी भर कंवारी बइठे रइहा मइके में? कइसे बात करथस सगा? माईलोगिन के जात हूँ मइके में दिन ह त नइ पहाय। नइ पहाय। अउ जिंदगी में सुख दुख लगे रहिथे। दुनिया ये। अउ जोड़ी जांवर भी बनाना जरूरी। बुला दंव का चाचा ला? जा बुला। चाचा, तोला देखे बर बुलावत हे सामने ला। इहीच हरे हमर चाचा। देख, तोर बाप जमाना में नइ देखे हस, देख, माँ कसम, मैं भी ए डहर ले जाके तोर दाई ला मैं भी देखहूँ। ए चाचा, साइड हो जा। आप ला पसंद आइस ना? हाँ सगा, मैं पसंद कर। बहुत दूर रहिथन, लेना देना के बारे में तय हो जाए। आप मन के का लेना देना हे? लेना देना के बात नहीं। सुनाओ। तो तोर चाचा के कई एकड़ जमीन हे? हमर कतना जमीन हे चाचा? 12 एकड़। चुप! कइसे? तोर पिताजी मरिस, हाँ। तोर दाई मोला बोलिस, हाँ। चल सियनहा फौती कटवाए, तोर बाबूजी के फौती ला कटवाए, हाँ। 10 एकड़ बतई, 2 एकड़ बेजा कब्जा हे चाचा। त ठीक हे, 10 एकड़ बता दे। 10 एकड़ जमीन हे, मीडियम किसान अन, ककरो बनी भूती नइ जान, तुंहर साथ दाऊ घर के गोबर सहिते जाथे। त अइसे करो सगा। का बोलो? तोर चाचा के 10 एकड़ जमीन हे। त ओमे के ना 6 एकड़ जमीन ला मोर नाम में लिखवाना पड़ही। एक हमर शर्त हे। का शर्त हे सगा? हम मंजूर हन, आप मन ला भी होवाना पड़ही। का होवाना पड़ही? बाल बच्चा। अइसे बात हे सगा। सुनाओ। किस्मत में होही ना तो होबेच करही। का बोलो? किस्मत में होही तो होबेच करही। भगवान के हाथ हे, हमरो जमीन हे तो पटवारी अउ तहसीलदार के हाथ हे। अउ कतका रुकबो चाचा सगा? चलो जाबो, चलो। चाचा। कइसे? चाची बीच में बैठो। हाँ। तैं पीछे में धुर्रा फुतका सकल। अच्छा। तैं फटफटी चलाबे, तोर चाची बीच में बइठही अउ मैं पीछे में बइठ के फुतका सनात जाहूँ। अउ का? अरे तैं सीधा जल्दी से जा अउ दाई ला बोल के रखबे कि चाचा हर नवा चाची ल साथ में लेके आथे, घर में दो ठो बकरा हे, तेला कटिंग करे बर बोले हे बोलबे, अउ गांव भर के सब झन ला निमंत्रण दे बर बोले हे बोलबे, जा। सब ले नेवता देना हे। हव। हमर घर के नेवता हे, सब अपन अपन घर ले खा पी के आहू बोलहू। वाह, अपन घर ले खा के आही त हमर घर में काला खाही? मैं जाऊं चाचा? हव, तैं जल्दी से जा। जाओ सगा जाओ। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी मोर बसाबे, नवा जिंदगी मोर बसाबे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, नवा जिंदगी गा तोर संग बसाहूँ, नवा जिंदगी गा। मोर पैर खुजलात हे मास्टर। अब पैर खुजलाए के मतलब ओ बुड़गी मोला सुरता करत हे। अउ ओकर अब्बड़ याद आत हे मास्टर, काबर कि तोरे सुरता म ये मन भौंरा गुनगुनावत रहिथे ना। तोरे सुरता म ये मन भौंरा गुनगुनावत रहिथे ना। तोरे सुरता म ये मन भौंरा गुनगुनावत रहिथे ना। तोरे सुरता म ये मन भौंरा गुनगुनावत रहिथे ना। हेलो, दिखा master mobile. Time is the money. समय ही धन है और समय का याद रखना मनुष्य का कर्तव्य है। 1, 2, 3, नंबर फुस। मैसेज भेजे हंव मुर्गी ला। जे नंबर ला तुमन लगा हो, हमर निकुम में वो नंबर ह निये रे। एकरे बर गुरुदेव, मैं सरकार से परेशान हूँ। काबर? जब ले मिले हे फोकट में फोन, तब ले बिगड़े हे बुड़गी के टोन। रंधई पसई में नइ हे ठिकाना, अउ दिन भर ले बुड़गी सुनत रहिथे गाना। सुत के उठ के जाथा डोली खेती, अउ चेहरा ला साफ करे नइ रहे, लेत रथे अपन के सेल्फी। हेलो। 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 तू कैसी है मैडम? ये मोर तार ह टूट गे हे का रे? टावर में जा, टावर में। मैं बिगड़ गई हूँ रे। अरे, तू कब से बिगड़ गई मेरी जानू? अब्बड़ दिन हो गया है। तुझे क्या हो गया मेरी डार्लिंग? मेरे को, हाँ, अगिया हुआ है। क्या? इतना बड़ा बीमारी को छुपाई रही हो, कोई डॉक्टर के पास जाना चाहिए। डॉक्टर के पास नहीं गई हूँ। क्या की हो? अतके पिंवरी छुई को छाप दिया। वाओ। देहाती दवा है, छुई को छाप कर रखना, ठीक पकेगा दहा इधर से जाकर। तो क्या हुआ? कहाँ है रे? कहाँ है टूरा हर? प्रणाम माते। आयुष्मान भव रे पुत्रा। का? ते गंधारी के दीदी अस हो? धारी दीदी अस हो। इतना सुंदर बहू चुन के लावत हन। हाँ? ओकर सुघर ला देखबे तो तोर आँखी ह फूट जाही। बाप रे। अउ ओकर नाम तो सुन। का नाम हे? जमुना। आई जमुना? कका बोले ही, हाँ? धनीराम पहले से जा, सब ला प्रीति भोज खिलाना है, तीन बकरा काटना है, दिन के 10 बजे भोजन हो जाना चाहिए। हाँ हो। सब ला नेवतबो, चल। हाँ, तुँहर दांत ला टेरा हा बोकरा खाए बर। बिल्कुल एमन निमंत्रण देबो, चल। हाँ, ले चल। का होगे बता? ये दे रे बाबू, तुमन जइसने गे हो ना, तहन हमर गांव में मीटिंग होइसे। मीटिंग? हाँ। का के बारे में? जिकर घर छट्ठी भात खाही, जिकर घर बिहाव भात खाही, वाओ। त वो खवैया ह 5000 डार दिही। ये दुनिया वाला नहीं खाही तो नहीं खाही, धनीराम खाही। दे 5000। तोर बेटा हजार, 5000 रुपया मांगत हस। तोर बेटा के जिंदगी बनाए कारण मैं 10 दिन ले साथ देंव, एक मुठा बासी ल खाहूं किथंव, पैसा मांगथस। आबे मोर कमरा में, आबे, आबे। ते ह आबे मोर कुरिया में। ते मोला गुर्री गुर्री मत देखबे। अइसे कर बे रे। मोर दिमाग खराब होही तो मैं तोला हार्वेस्टर का धान लू दूहूं। या, मोला हार्वेस्टर का धान लुवाथस रे। तोला प्रेशर में नहीं खुसेर दूहूं। अउ काला प्रेशर में खुसेरबे, तोर तो प्रेशर के पंखा ह टूट गए हे। के होता? मत आबे हमार कमरा। तीर म बुला ले मोला। ओ, तीर म बुला ले मोला, तीर म बुला ले। ये तरसत हे चोला, ये तरसत हे चोला, मया के गोटी गोटिया ले, तरसत हे चोला, मया के गोटी गोटिया ले। तीर म बुला ले मोला हो, तीर म बुला ले मोला, तीर म बुला ले। अइसे का? सथे चोला। सच में? तोर बर जी, तोर बर। अच्छा। तरसथे चोला।